हमें दुनिया में लावे वाला, सुख दुख में हंसावे वाला, सुख दुख में हंसावे वाला। हमें दुनिया में लावे वाला, सुख दुख में हंसावे वाला। हमर माई हियो, माई हियो, माई हियो। हमर माई हियो, माई हियो, माई हियो। दुनिया के सब सुख माहिए में पाइला, जनों से ज्यादा अपना माहिए के चाहिला, माहिए के चाहिला। दुनिया के सब सुख माहिए में पाइला, जनों से ज्यादा अपना माहिए के चाहिला, माहिए के चाहिला। सही राह देखावे वाला, हमके सफल बनावे वाला। हमर माई हियो, माई हियो, माई हियो। हमर माई हियो, माई हियो, माई हियो। ईश्वर से बढ़ के हम माहिए के मानी, रवि रंजन रामू बातली हो जानी, बातली हो जानी। ईश्वर से बढ़ के हम माहिए के मानी, बबलू अरुण बातली हो तू जानी, हो तू जानी। हमके लोरी सुनावे वाला, अपना हाथ खियावे वाला। हमर माई हियो, माई हियो, माई हियो। हमर माई हियो, माई हियो, माई हियो। मां मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो, बकरी बाजार, चकिया। मोबाइल नंबर 88 25 15 66 67।